Yari meraji jagin lok pirgawe metnare. Sasa kwanse kamakhat pa yaril za ब्लांसत्सुक yani खूबसूरत जो ले बुलंद तखय्युल चीन जो बाबासी या मेराज शख्स भी जाला अगर यहाँ लोग पिरगाओ met suk pinare सौ से है मिखाट पिनपा जजाक खो से है मखाट पा यरिल जा ब्लां से यरिल जा हाँ अनाओ मिनपा सुभान अल्लाह वाना दिविंग नो बल्ती जरबुल मिसिल निस बाबा से ले जुम्बो कसal बियों से जो अस्सलाम वालेकुम सैचन टाइम चैनल खन प्रोग्राम बाबा से सुनलु न मुतिकुन जुबस ले खुरे मंजूर नजर थोनसत मी जोना सलाम पे इतार गखन जमाल फत बसोंची येले कसल कुन बाबा से फ्या पे कबे नियत पे दी फेस्टा प्रोग्राम पे नया सी दुनी प्रोग्राम पे विनो बाबा से फ्या पे सर्विस यत पे दन जुखन अशी शानी स्तोत के यानी हमत स्ट्रोनली की जेर का नफशत पो यानी तशरीफ पो मियम्बियों अदबी शख्सियत दमंगती बल्तिस्तान बल्ती रिब्योर जनाब वजीर फिदा हुसैन माया खुरीफिया पे रोतर इदान सिला थोंचुस गुआना दिनी पुरामिनो नयासी बाबा से फ्यापसी रहमत दो आलम हबीब किब्रिया हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शान बिसियत बिस्तोत खेचिक दिस्तोत खोला दुनिया गेप अंजर दियास्तोत खबिर का नफशत पो अति पुरामी ड्रोनपा वजीर फिदा हुसैन माया खुरीफिया पे रोतर से इदान थोंचुपी जल जबे वजीर साहब येरी अंचन शजेम यहाँ से रिंथोस वाकुन इनवाफ से यहाँ चिंगती पुराम पोलवाक में भी यास तो को यहाँ से सोमर्सिस न कसल में से अति पुराम दल तखन को ले भी शतो थोंचु भी फ्ललु बना ले गेल भाई program babas sonlukna mutikuni di program po idan la jubiah la kure na bihan gami khidmat ino hazir sonsat और इदं गामलंगी रोलना अस्सलाम वालेकुम यले कसल कुन बत्तीस कर लार गलुहियत पीर बत्तीस कर न देसर गलुहियत पी बत्तीस का दि रोल्तरी बाबास न देसर गलुहियत पी इदं गामलंगी रोलना जुआचिकियत कि दी बाबास कलाम कुन्नी फशतपा बिया nga birmoyत तिमी मेन इन नसा ngasi ngala छुपी फशतपे ngasi बेइन दी नुची कमी संसदना ची कमी बेसी संसदना ची गलती संसदना रे दो इदा इति कमेंट से नो ngala छोरगोचुक इति आजु शज छरिमो दिरिंगी प्रोग्राम पो पैगंबर भ्या पोवी शानी नूरबिस पे बाबासी कलाम निस्यत चिक पो रुबाइन चिक पो या शशबंद अब्बासी दूसरा बंद पोइन पैगंबर भ्या पो शानी नो कसल भी फी दो ngasi इति खिदमत नो जाबत बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम stong nishu sabjita lak chik se nabiun tan setsuk chogil za tan sana ahmad nabi singh chan setsuk dibing no baba se bolsat नबुवत खुदा से दुनिया इनु पैगंबर कुन चाहतास देवी बारी नु कसल भी उनसे यज्जु कि और दो नयम्बो खातमुल अनबिया दे फलसफो कसल भी उनसे खुदावंद आलम इसी बनी नोह इंसान हिदायत फरी लक चिकना स्टोंग इशुर सब्जी पैगंबर तास दोंगा मिल जला खातमुल अनबिया बेसे नती जुक्पी पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफ़ा फ्याको गामा पा खातमुल अनबिया बेसे अखीर पो भी नो यक्स ندو یخصنا خدا سی بوسط انبیائی تکمیل کو چکس जजाक अल्लाह یعنی دی دنیا اینو چی فری پیغمبر کنتا فنزر بو بھی تکمیل پو نتی پیغمبری ذریعہ خوب حق پہ زادی ذریعہ یا خدا سی بیس وانا دبی اخیر پو بینو بندوں رہبری فری بندوں ہدایت فری دی انبیاء کن گاما شخ بین लेकिन दिगा में तकमील पो आखिरी दीन इस्लाम पो मुकम्मल बेस पो अति पैगंबर फेक जात पो दी बन पो भी नो दो कसल भी से जो निस बन पे नो कसल भी जो खेरे फोक तुक पा दुनिया met nare kwang gyap anla khona khwel sahma bu songi fari miul chansetsu अगर दी दुनिया को पैगंबर फ्याक पोना पैगंबर फ्याक पे आल कुन ग्याप अन लमेत सुक पिना पुष्ट पनाहिला दो मेत सुक पिना रे
di dunia po chance mikat pinpa, di dunia po khere hok pinpa nesto nabud ko inpa. Yani şehre Babul sohbo di dunia po okna thok ko inpa insan kuni be गुनाह को वजह से है वाना दी दुनिया पो खुदावंद आलम से कसल भी उनसे पैगंबर फियाकुला याल दन मो ये मशियद इन मत सुपिंग नारे याल दन चुपोंगे मशियद इन मत सुपिंग ना दी आलमीन पो दुनिया पो नाम सा अर्श कुर्सी बहश्त दोजख जोत नीमा हर चीज पो नलदन मिचुक पिनपा दिगा मच्छी फरिल दंस जबाना जो पैगंबर फियाकुना कोई आल कुनी वजह से हा दी दुनिया पो सुभान अल्लाह वाना याना यरी आल पो दी दुनिया ये गप अल्लाह नत सुपिना दी दुनिया पो दी म्यूल पो चांस खड़ी में पा दी ओक्नो थोक गोइन पा वाना दो दी बन पो बिनो बाबा से कसल बिन से तीसरा बन पे इनो कसल बिन अजू नमीर बो मिंग नस्तादे क्योंस अशिपासी बोसे खोंग जोत निमा सी खुरी ओत पे खकरल स्कांसत yani namir bo nam pochi tsoxio zawana ngatirban tsoxio जिस तरह ba gol yo tsoxpo ngadan ladi na ya lox nam polsta nam posa gol urbana tsoxpo kyons yot ashipasi bosa kyon yani bosa kyomo ngati ringchan le इंतहाई अजीज कुन गला से दावत बेसे क्यों मना दो मलमा क्यों फी गोमगो है क्यों मना दो लो बोस क्यों मसलन ngati makpe innare dong गोमगो है ngati नानु क्यों मिन्नारे गादरिंग makpo बोस क्यों मिन जर दो जर सुभान अल्लाह यानी खुसूसी मेहमान दूसरे जबानी जरबी मेहमान खुसूसी नानु दावत बेसे क्यों मला बोस क्यों मजबी माशाल्लाह वाना पैगंबर फियाको ना कोई आल कुन बोसे क्यों माफरी खुसूसी एहतमाम बेत गला दे जागला गति metna अहद हाना क्यों से फ्यो फड़ी ला मिंजर क्यों से बुलंद छलन ला क्यों से सा दे बोसे क्यों फिर ड्रोन पोन ला खुसूसी एहतमाम बेत वाना योनो सोखबो खुदावंद आलम से दिखना मेर बो मिंग नस्tats शिफरिस्tats पैगंबर न कोई आल कुन बोसे क्यों माफरी सुभान अल्लाह दुगला जोत निमासा खुरी ओत पे खकरल स्कांसेत्सु जोत पोला खबेलचियत वाह वाह निगोला खबेलचियत ना दो चीन जवाना दो असली यरी नूर पोइन जजाकल्लाह यरी नूर पोवी हाना निमाना जोदिसी खुती करल स्कामज यानी करल पो गामना या yani kwe not chiyoto gans yotsokpo zot nimasa khuri ya पूरा hujum po ama skansat nare roshani है skansat nare odi skansat na दो खों गाने क्यों फिर दो यरी नूर पे है क्यों फिर यरी नूर पे हा न्यो सा खुरी सांसा पो क्यों फिर और जोत पो सा या खुरी सांसा पो जोत पो सा क्यों फिर वाना खुदा सी शहनशाह लौला लमा खलक़तुल अफलाक पैगंबर याल दा मशहदी में सुपिना ना दिखना मिसाल जोत निमा चांस दन मिचुक पिनपा वाना ये भी वजह से हाल जोत ना सी मंबा नूर पो यरी नूर पो भी ना क्यों सना स्काफी दी बन पेनो दो गसल भी खिजरी आब हयात थूस नी नबीस कुम से खसो खुरी अब्रे हुशी खा बाग जिनान बांसत्सु हजरत खिजरी से आब हयात चाथोस खुद आब हयात तुम फी वजह पोचिन जबाना को आब हयात दे फरी तुम ताकि यरी दीदार पोखला नसीब को सुभान अल्लाह यरी दीदार पोलस्ताला यरी नूर एकदम पोलस्ताला याना मुलाकात ब्याला खोसी आब हयात सुभान अल्लाह ताकि या यरी दीदार को लगवाला
लेकिन ये नबी स्कम से खसो यानी स्कम सन शख्स चा जबना खुरी अब्रे खुशी खा बाग जिनान बांसत बांसत सुख दी जन्नत को अगर बांसत ना जन्नत को खुश लोखसत नारे जन्नत इन चहल पहल यत नारे दो गामा चिन दो यरी भ्याक पे अब्रे खुश पोइनिया यरी वजह से हा यरी खुशी हा yiri barkalla jannat inu hush sonsiyetpin jannat in manpo yetpin jannat istajung sarsabz o shadab yetpin jannat la chehel pehel po chihar yetpin yiri wajah se जजाकल्लाह di ban po binu do ka salbi wajja yari me'raj jagin lok pirgawe met nare sasa kwan se ka makhat pa yaril za ब्लांसत सुख यानी खूबसूरत जो ले बुलंद तखयल चीन जो बाबासी या दिवी बत्तीस का दि मख बिहान कुनिसी दिवी ब्लॉट बिन इलाला जजाकल्लाह सुभान अल्लाह दीनो का साल बिमत चस्पा खुदा पैगंबर खुदा ने से मुखातब से या मेराज ल शख्स ना मतलब लुख से शख्स यानी मेराज ल शख्स ना लुख विदे टाइम po chin zabana pegambar phek po shakh waq po binu zguel chakhat po guleniyat pa loh se shakh pana yo yang गुलन guleniyat सुख yani is kam वक्त में yani दुनिया निजाम po गामा खुदा से रोक बिस जजाकल्लाह गाना खुदा बंदा दिसो अगर यहाँ से है दन चुक की वजह से हा सौ ला खुदा से मर्तबे शज़ बसी थोसलुक ची शज़ बसी गाना मेराज यहाँ शख्स है यहाँ से है मशाख यहाँ मेराज शख्स भी जाला अगर यहाँ लोग पिर गाँव में सुख पिन नारे सौ से है मिखट पिन पा खो से है मखट पा यरिल जा ब्लां से यरिल जा हाँ अनाओ मिन पा सुभान अल्लाह गाना दिविंग नो बल्ती जरबुल मिसिल निस बाबा से ले जुम्बो कसल भी से जो पहला sasa kwanse ka makhatpa do lehmo yani sehe makhatpa zarbo echik pol zablanfo yani यम्बो साथ जाने के लिए मचलना गाना सौ यानी यम्बो ग्वाला खुद से है मछुखवा यानी यम्बो गोइन अगर यहाँ लोग पी दे उमेद पो मत सुख पी नारे गाना दियो देने अजब शेर चीन दियो सुला यहाँ सुला दियो पो शेर ची ग्वायत पो दियो मुमकिन में अगला बन पे इनो का साल भी मज्जू यरी लकपिंग नुमिने यत अशिपास बरकत चुक जाबिरी नस दो बेखा खंदग इसमक द्रंग सत्सु खुदावंद आलम से अगर म्यूलिंग नो बरकत शदब से यतनारे गा चीज चिला बरकत यतनारे दो इनसे यतना सा गामला छुक पिन अगर खुदावंद आलम से बरकत को लेनारे चाम चे मामो यतना सा दो पूरा गए में दो चाय मथन मा छम्पिन वाना दीनो बाबा से कसal भी मत दिम युल आलमी बरकत गामा खुदा से यरी लापिनो शदे बसियत जो यानी पैगंबर लापिनो यरी लापिनो बरकत शदे बसियत दो भी मिसाल पुचिन जवाना जाबिरी नस दो बेखा खंदग इसमक द्रासत यानी जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी शिदा नस दो पिंसुक जंग खंदग इनो मुसलमान को ला फाकी नौबतों दिया पहली दफा खंदक को नियत और दे लस पो नियत न्यो रांचिक पैगंबर फे आपो खां से यम्बो दिया द्राफी सहाबों ला जान में पिदे थसलुक को दे हालत को मुजिन वाना यानी पैगंबर सहाबा खाई सी खंदक इनो तोल ब्लक चींस नसा खंदक कोस और सहाबा चिंग से पैगंबर फे पुलतंस चस्पा हो जा ngala ze za jaspor konno sonse ya nga ta madra fa tol blaq chin siet dere kon se aba po yar be se de blaq por do tol chin siet pir do पैगंबर फे पुलतन मना पैगंबर फे कोसा खुरी aba po
یا لنه نا صحابون لطن منا صحابون لطنس پیغمبر پیغمبر بلق نیستین سیت سبحان الله ده حالت پو بینو حضرت جابر بن عبدالله انصاری کسل بینوس نیسی دا نس دو متمت نا هنداغ احماق پولا نا سی دعوت چی بہنیت لیکن دی نس دو تا هنداغ اینو 3000 مسلمان کنی فوج یت پازره اسلامی تاریخ کنی بسیت جو اب دی نس دو نا چی بتا دو سولا چوغتا یا وانا پیغمبر پیغمبر کسال بیونس کیا یو کخسه کیا یو بیزان یه نس دو بیزان بسه کیون صحابون لا جابر سی ده نس دو یور کخسه ده ها خندق اینو مغپو بیتونو کیوس اور پیغمبر پیغمبر گمگه بسم الله زره ده بینا مندی چکچا ده بجس ده نا خندق ده 3000 مغپو بجس لیکن زان پو مچم ماشاءالله دین برکت مثال پو سبحان الله یعنی دین و عباس کسال بیونت دی دنیا عالم کا همی برکت پو یری لاغ پین شده بسید خداوند عالم سی دو بی مثال پو چین زوانا جنگ خندق اینو جاوری ده نس دو بیها بلیان زرد چیک لبلیان دو بلی دو لزرد وانا دو پیمانا جو ده بیها خندق احمق پو گاما درانس نسا زهن پو لس سبحان الله وانا برکت پو مثال پو دوی یا جو اگلا شعر پو بینو و عباس کسل بیما جو تنا بومبو یری عزت پہ تو دین احسانا یری فیق پو لبراق رن مکل تانست یعنی جس طرح تنا بومبی مثال چی مت اگر ترت تاہنارے یا فیحا چگلا بومبو چگ فیحا چگلا شتا چگ تاہنا دو بیچا مثال چی مت دو تزاتین تنا بومبو یعنی الٹین وانا یانا حضرت عیسائی دے عزت پو نا مرتبو سا جس طرح تنا بومبو ان مچوخ پو یانا حضرت عیسائی تھوسلوخ پو نا مرتبو سا یانا تنا بومبو مثال پو چوخی یری مثال پو گار حضرت عیسائی مثال پو گار ان منگسکا خداوند عالم اولو العظم پیغمبرین وانا حضرت عیسیٰ بومبو رون شخصت یان لا یری فیق پو لبراق رون مکل تانست سو یان لا خداوند عالم سیرتے محمد اوانا براق نمینا میراج کرب واق پو بینو یان لا براق کلفین حضرت عیسیٰ لا بومبو رونن شخص سیوگا ما وانا یانا حضرت عیسائی مرتبو بینو تنا بومبی مثال پوئی جزاک اللہ دی شعر پو بینو دو کسال بیمجو اگلا شعر پو انجو محشرین نفسی زرن چین ساغی بخمے کا کھورن انبیاء کن سیری جوال رسے لانست سو یعنی محشر پو دن تھان چین ہر ایگی نفسا نفسی زرن کرد اتاسی بولا زرد خداوندا نا یہاں سے نجات سے دے بس نی بولا یہاں چی بن بس بو اتلا زرد یعنی نا لدبین نجات سے دے بس نی اتلا یعنی اتلا بو بجدد بولا اتا بجدد انبیاء گاما کتی امت کن بجدد نا خداوندا یہاں سے نا لدین محشری دی عذاب پو بینا نا نجات سے دے بس زرد صرف نتی پیغمبر پو چاسی محشری دی ٹک ٹک تھا پو بیسا امتی نی امت پو زرد شخص جزاک اللہ دی وقت پو بینو دی اے انبیاء گاما سا کھون کتی امت محمد کھون کتی نفسا نفسی زرن کھور بو وقت پو بینو کھون سا یان لا جواب یا لا کھون رسد ود یری جوالا رسے لانست سو یان لا جواب سے یری ذریعہ خدا نا دسے نجات چل باید پی دے محشر ٹک ٹک تھام پو بینو نا سترق پھتا ماید پی کھون ایسا دیہا یا امید لگائی بسد ود دی بینو یا دی بن پو بینو دو زرنید جو ہر ایک ایسی انبیاء گاما سا نفسی زربی دے وقت پو بینو دے انبیاء کنی سا
yiri juala rese yang esisa yang juabe se khuda la juabe se na khon la mashari de azab po binu na najat shede be na in pa zere khon sa yiri jue de umeding nu lang sadugat ya jua agla ban po inju yari thok na ngaya isman bese ren stone chik stroke ngai meng chik panayang dozakh meu dranset Dransetsuk. پیغمبر پیغمبر دین نو جابت خدا چسپا خوجا یاری تخنا نایا رسپا چیک من رنستون چیک اسمان بیس استرخنا انچین وانا اگر سوی نتی سا گوپان یت پنجو کی میکا بیکا سونسیت نا چی دیو سونسیت نا ره کوئی ولا بھر بیا فری یا کلا چیگلا صدقه من نا کوئی کندری دو رن سوم سکور بنجو سکور نا ده صدقو باهر من جو گوانا یو چوخپو میکا سونسیت نا اسمان تان ناره ده اسمان پو تان سے ده میبی کندری ده اسمان پو سکور بن جو گوانا اسمان الاس پو چین دو نو کو مین نو تان سے نا کو سکس استراغت ده تطپو وسی ده چامن اثرات پو دور بک وانا خوجا نایا یری تخنا رسپا چیک من رنستون چیک بیاسه اسمانی بدل استراخ نسا انسین دو چاز وانا نایی مینگ چیک پنایا یا نایی مینگ نو چیک ست امتی زره ده محشر تک تک تھا پو بینو سا انبیاء کنی کتی استروغ محمد پو اخ پو بینو یا ایسی یری استروغ محمد یانی امت پو زره نایی چران سینو yang six pana dozakh meu dransetsu yiri ummat pola dozakh meu Dransetsuk. rahmosons Jazakallah. yala aptar zere gyat phi bani ummiya pi rab chade na yari olad po dunya gansetsu yani peygamber haq pola wi khuda se shade bes hazrat ibrahim zere दो नसो छुंचला दुनिया है ना अरगल्स खुदा सी दो जोक्स केस के वरना का मक्की काफिर कुन रत या ngati chos po be khalaf bion fi di muhammad pola buich ketpa yosa dunia in अरगल्स gal bana पैगंबर pola ya nasil chimet olad chimet med zere ya la abtar yani रब पो नस्ल पो आगे बढ़ाई मत जरे बने उमिया पो सिर्फ ज्ञातवा बेस पैगंबर फियाकुला खैर देव ज्ञातवा भी खोंग अब ज्ञातवा भी आना पैगंबर फियाकुला उहन भी आना खुदा वंदे आलम सी पैगंबर फियाकुला सूरह कौसर नाजिल बेस यानी इतना अतैना कल कौसर गया यहाँ ला कौसर आता बेस Jazakallah. दे कौसर पो मुफस्सिरीन कुने सी दो चीन जवाना दो गलमो जहरा फियाकुला Subhanallah. yani peygamber fiaqpe nasil po dunya ino agar khet set nare dor gelmo zahrai wajah siha dunya ino khet wana yan la aptar zere iri nasil med zere gyatpa biaspi bane umiya pon chison se zawana rab chade na yeri olad po dunya Gansetsuk. kong rab po chat set kong nasil po khatam son set duse bane umiya pi nasil med pinju bani abbas pongosi kon yot ponga ma bani umiya pongar yot na dunya tutu labda se donga ma ardab se qatl bis यहाँ तक कि बनी उमिया पी कब्र कुन बनी अब्बास pongosi को से ना दे लाश कुन फ्यूं से दों स्त्राख से भाग तो बनी उमिया पे रब छत फिंदु से दुनिया इनु दो पैगंबर भी हक पे दुआई यानी दो पैगंबर भी हक पे दुआई असर चीन कि बनी उमिया पी नस्ल पो ख़त्म सोस यानी कौन सी आले पैगंबर यहाँ देचे जुल्म बियस देवी वजह से हा बनी उमिया पी दूसरे नस्ल दुनिया इनो मुनक़ते सोस met पिन और यरी आल पो यरी फ्लूफ्लोंग दुनिया पो गांसी Subhanallah. यहाँ तस्नारे सैयद met पी आले रसूल met पी ड्रोंची met أو أبلاغ وهي صهنا ده سيد
شهرین صحنه دهس سعید چیود درونچی نو تارین لومی درونچی صحنه دهس سعید چیود دنیای گیه کنین صحنه ره پیغمبر اولاد مت بی جگه مت سبحان الله यो भी फरी कसल भी उनसत रब छदे ना यरी औलाद पो दुनियात गांसत यहाँ लब ज्ञातपा भी अस्पी उम्मिया पो ही रब पो छत और यरे औलाद पो दी दुनिया पो गामा गांसे यो जज़ाकल्लाह दी बन पेनो दो कसल भी उनसियत जो आखिरी मक्ता पो इंजू दी नात पो भी खुस निंगी दाफिस मखोला yang iskus marham जी Yari Abbasi Husseini filangwen blanset. Blanset Mahal dan fodol zebinju maha ya ko yoksa mahebiyunga dehna do minadjo. Minenna kare akhri hat pe ton mola mahal dan fazebin. Wana nis ningi de natpo mahason senal dan se akhri hat pe ton yot. Deb mahola nisni mahola dobi smanpo debi dawapola desni mahola ya marham chiskus پیغمبر پیغمبر جوابت جزاکالله نی desni de mahola ya marham chiskus cha zawarna yeri Abbasi Husseini filamen blanset yeri ngasi sninges makola marham skusere Husseini fila Hussein shafaya kyonse Hussein wasila la kyonse ya la blanse ngangwen جزاکالله yeri çokças Hussein yeri mi ot Husseini fira nisningel da fis makola yangasi marham chiskus nare nisningel da fis mako dot bin جزاکالله ya ye na yambo dirin di program po ye na chamju yidanga malaren chikya ajo tserimo dus nabespi ye ajo tsem bakshish jo वजीर साहब ये इंजन शज़े ये यहाँ से इसने लिश बियर वैसे दिर गशा नात पवी चोमेट सिस नफशत पो तशरीफ आती प्रोग्राम लर्तकन अति बलती विली शर्मा अति फसकल लर्गकन जमाल थोंचुस गुआना योनी बदिरी प्रोग्राम बाबा से सुन लो ना मुतिक को निवाक पे कचम ओमी प्रोग्रामिनो रहमत दो आलम हबीबी किब्रिया हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शानी नो बाबा से क्या पसेर बिस्यती इस तो कचिक पवी खुरे ती चलन उनकन दो थोन मन पो मंजूर नजर ला इज़ इन शज़बस यजो खुदाई फकरिंग